मैं लुथार कुजूर कुआरमुंडा सुंदरा डिस्ट्रिक्ट से कहा। पिता परमेश्वर के असीम अनुग्रह दया कृपा लगे ओकर सदाव महिमा और गुणगान जुगानुजुग होता रहो। रौरे मन के सबके स्वागत करना आज के Sabbath school lesson अध्ययन में। तो लेसन स्कूल पाठ में जाए कर पहले चलो हमरे वो परम प्रधान ईश्वर जे हमरे के जीवन दे है ओकर पासे जाब और अनुरोध करब कि वो आज जे कोनो करब ओकर अगुवाई में हो सकेला। तो चलो परमेश्वर पिता ठीक जाओ। परम पवित्र सर्वासी पिता रौरे के धन्यवाद देवीला शुभ आशीष लगे कि प्रभु रौरे के दया के बदौलत ही हमरे इस पवित्र दिन के देख सकीला जन सकली और आज इतना रौरे के बेटा बेटी उपस्थित होई के रौरे के बचान के सुने के लगे प्रभु कामना करा थी और इस सभा में रौरे के उपस्थिति और अगुवाई चाहिए। प्रभु हमरे तो एकर योग्य नहीं रही मगर रौरे के रसीम दया अनुग्रह है। प्रभु हमार दिल अंतकरण सोच विचार में रौरे के राज और रौरे विरुद्ध जे कोनो पाप गुनाह है सब के प्रभु क्षमा करू और वो हृदय और मान देऊ कि प्रभु दिन प्रतिदिन रौरे के इच्छा और योजना के मुताबिक जीवन जी सका और रौरे जे दैत्व दे ही हमरे के प्रभु के भी भली भांति कर सका जेकर से बहुत सारे भाई बहन के रौरे के उद्धार का योजना सो संदेश पहुंचाए और सुने वाला हो सके। प्रभु रौरे हमरे के सहायता और मदद करो। पवित्र आत्मा के अगुवाई चाहिए। ये दिन प्रार्थना रौरे के बेटा यीशु नाम से मांगिला, आमीन। के मदद करबो। तो जे मन आज गरीब है, लूटल जात है, हैरान होत है, उमन के ओर से परमेश्वर उठ के उमन के सुधि लेगे के लगिन और उमन के विश्राम देवे के लगिन परमेश्वर हमेशा तत्पर हैं। से कर लगिन हमरे के भी उकर पास आए के चाहिए और हमरे के अपन पाप के स्वीकार करे के चाहिए। जब परमेश्वर अपने ओर से ये सब करे जात है तो हमरे उकर पासे कैसे जाप और का लिखे जाप ताकि परमेश्वर के स्वीकार्य हो सकेला। ये बहुत सारे चीज हमरे देख रहे हैं। तो चलो आज के पाठ में हमरे जाप और आज है के 7वां पाठ और उकर शीर्षक है के परमेश्वर के अद्भुत दया और प्रेम। आज के यार बच्चा लिखे कहेला भजन संहिता 57 के 9 और 10 में, हे प्रभु मैं देश देश के आदमी मनक बीच तोर धन्यवाद करमु, मैं राज्य राज्य के आदमी मनक बीच में तोर भजन गबू, कहे कि तोर करुणा स्वर्ग तक बढ़े और तोर सच्चाई आकाश मंडल तक पहुंचेला। बचन पहला इतिहास 16 के 34 में कहेला, जेखन दाऊद संदूक के यरूशलेम ले गेला तो उ गलाए उकर करुणा सदा के रहे के। ओहे लिखे जेखन संदूक सुलेमान के मंदिर में रखल गेलक तो लेवीमन गलाए उकर करुणा सदा के रहे के। इके दूसरा इतिहास 5 के 13 में देखिला, जेखन स्वर्गीय आएग प्रलय के भस्म कर देलक तो उमान दोहरा लाए उकर करुणा सदा के रहे के। इके दूसरा इतिहास 7 के 3 में देखिला, जेखन यहोशापात लड़ाई करे गेला तो लेवीमान गलाए उकर करुणा सदा के रहे के। दूसरा इतिहास 20 के 21 में देखिला, जेखन जरूबाबेल नया मंदिर के न्यों रखलाय ई गलाय उकर करुणा इसराइल लगे शोभ खान बैल रहोक। इके एजरा 3 के 11 में देखिला। यह बात भजन संहिता 100, 103, 106, 107, 118 और 136 में भी हमरे देखिला कैसे निके दोहरायल जाहे। जिरिमा भविष्यवाणी कर रहा है कि जे खान यरूशलेम के पुनः स्थापित करल जाई तो ई गायक होई, उकर करुणा सदा के रहे के, जेके हमरे जिरमिया 33 के 11 में देखिला। मोर लगिन इकर मने का है कि परमेश्वर के करुणा सदा के रहे के, वो प्रेम में का शामिल है? इकर से मोर का लाभ हुआ थे? मैं वो प्रेम के जवाब का लिखे दे सको ना? आदि आदि बहुत सारे सवाल हमार मन में उठ सकेला, सोच सकीला। तो परमेश्वर हमार लगिन का सब करला है, आगे के हमरे चलू जाब और रविवार के पाठ में देखब। उकर शीर्षक है के परमेश्वर के दया सोब लगिन बैन रहला, परमेश्वर के दया सोब खान लगिन बैन रहेला। इके भजन संहिता 136 में अगर पढ़ब तो पूरा डिटेल हमरे के देख सकेला। एक गीत जे के परमेश्वर के अनुग्रह लगे स्तुति करेला और दूसरा भाग वो करुणा से उत्तर देवेला जे वो स्तुति के उचित ठहराएला, काहे कि उकर करुणा सदा लगिन है के, जे इब्रानी शब्द के उल्था करुणा करल जाहे, उकर अनुवाद प्रेम, कृपा, प्रेम करल जाय सकेला। ईश्वर अपन शाश्वत प्रेम से प्रेरित होय के का करेना? हमरे नीचे देखा, एक, वो हमार चारों ओर सो कोनो के सृष्टि करते हुए अद्भुत काम कर हैं। भजन संहिता 136, 1 से 9 में देखेला। दूसरा, वो इसराइल के गुलामी से मुक्त करलाए और उमन के वादा करल देश में बसालाए। भजन संहिता 136 के 10 से 22 में हमरे देखेला। तीसरा, एखान वो हमार परवाह करेना, जैसे हमें छुड़ाना और हमार पालन पोषण करेना। इके भजन संहिता 136 के 23 से 26 में देखेला। परमेश्वर के प्रेम वो आदमी मन के प्रभावित नहीं करेला जे ओके प्रेम करेना, काहे कि उ सो प्राणी मन के आहार देवेना। इके भजन संहिता 136 के 25 में देखेला। वो प्रेम के विचार करते हुए भजन कर हमें यहोवा के धन्यवाद करे लगिन न्योता कर के अपन भजन के शुरुआत और आखिरी भी करेला। इके भजन संहिता 136, 1 से 1 और 26 में हमरे देखेला। चलो आगे जब सोमवार के पाठ में, कर शीर्षक के मोके शुद्ध हृदय दे। तो ये शुद्ध हृदय मांगे कौन हर मांग सकेला? इके अगर हम सोचब तो वह मांग सकेला जे परमेश्वर ऊपर विश्वास, भरोसा संपूर्ण तौर से करेला। तो दाऊद के यहाँ देखिला, मोर हृदय है, मोके शुद्ध हृदय। का लगिन शुद्ध हृदय चाहत? बहुत ही गहरी बात है। भजन संहिता 51 के 10 में वचन कहेला, हे परमेश्वर, मोर भीतरे शुद्ध मन उत्पन्न कर और मोर भीतरे स्थिर आत्मा नया रूप से उत्पन्न कर। भजन संहिता 51 में दाऊद से लिखा जाए, जेखन वो बतसेबा के पासे जाय रहा है तो नातान भविष्य वक्ता उकर पासे आलाय। उस समय तक पश्चाताप दाऊद के आत्मा के कठोरता रहे। वो बुराई तो करलक लेकिन पश्चाताप। नी करले जब तक नतान ओकर पाप के नी बताए गए। एखन वो अपन हृदय परमेश्वर लगिन खोल दिले और पाप के रोके में अपन असमर्थ जानते हुए बिना उके काम कैर के या उचित ठहराए के अपन पाप के स्वीकार कर लेलाइन। एके भजन संहिता 51:3 से 5 में दिखेला। वो जानत रहा कि उकर महान प्रेम के कारण परमेश्वर उकर पाप के शुद्ध कर देवे और उकर अपराध के पूरी तरह मिटाए देवे। एके भजन संहिता 51:1 और 2 और 7 से 9 में देखेला। मगर आश्चर्यजनक ढंग से संतुष्ट नहीं होए ना। अगर हमार जीवन में कोनो परिवर्तन नहीं होएला तो हमरे पाप के बंद करे में असमर्थ बन रहा। हमें परिवर्तन के आवश्यकता है। ईश्वर वो आश्चर्य काम कर सके ना और करे ना हूँ। हमार भीतरे एक शुद्ध मन और स्थिर आत्मा उत्पन्न करे के ले। इके भजन संहिता 51 के 10 में देखेला। क्षमा और हमार भीतर स्थिर आत्मा नया तौर से उत्पन्न करे और ईश्वर के करे के परिणाम होलक आनंद, गवाही, गीत और प्रशंसा है के। इके भजन संहिता 51:12 से 15 में देखेला। और ईश्वर प्रेम के हमार विनम्र प्रशंसा पाए पाए के खुशी होए ना। ये अच्छी बात। हमरे अगर प्रशंसा करा तो कर पास थी, परमेश्वर से गोहरा थी तो परमेश्वर खुशी होई कि हमारा अपराध के क्षमा कर देवे ना। ठीक है, 51, भजन संहिता 51 के 16 से 19 में देखिला। आगे चलब जब मंगल के पर का होता अगर प्रभु हमें 100 पाप के दंड देता है? बड़ा ही अच्छा सवाल लिखे। का होतक अगर प्रभु हमें 100 पाप के दंड देता है? लेकिन परमेश्वर से नहीं करत है। इके हमारे भजन संहिता 130 के 3 में और 4 में वचन ई लिखे कहेला, यदि तोय अधर्म के काम मनक लेखा लिखबे तो हे प्रभु, के हार ठहर सकेला? मगर तोय क्षमा करे वाला है किस कर से तोर डर मानल जाओ। भजन संहिता 130 के दुई गो मुख्य विषय है। एक तो है के क्षमा और दूसरा जी के प्रतीक्षा। तो क्षमा में चालू देखा। पाप एक गहरी गढ़ा है के जेकर से पापी ईश्वर के बोलायला। भजन संहिता 130 के 1 से 2। हमार बात के सुने समय प्रभु हमार बाटे देखेला और ऊ का देखेला? तो चल, ऊ का देखेला? उकार क्षमा के 1 में देखिला, यदि तोय अपन दृष्टि हमार पाप में टिकाए रखबे तो हमरे खत्म होई जब। भजन संहिता 130 के 3 दूसरा भाग। मगर परमेश्वर के प्रेम पूर्ण दृष्टि पश्चाताप करे वाला पापी में टिकल रहेला और वो उके क्षमा कर देवेला। ठीक है, भजन संहिता 130 के 4 में देखेला तीसरा भाग। ई स्वर्गीय सोच आशा जगेला। सेकर से हमरे आत्मविश्वास से परमेश्वर के क्षमा पावे के लगे प्रतीक्षा करेला। पहले देख रहे क्षमा, अभी दूसरा देखा प्रतीक्षा। अब यह अपेक्षा करे। उकर पहला भाग होला, हमरे विशेष रूप से वो गौरवशाली सुबह के प्रतीक्षा करीला जेकर में हमरे उकर होठ से सुनीला, अपन स्वामी के आनंद में भागी होबा। मत्ती 25 के 21। भजन संहिता 130 के 5 से 6 में दूसरा भाग। परमेश्वर से सोब आदमी ई उत्सुकता के प्रतीक्षा में भाग लेगेना, जेखन उ इसराइल के उकर सोब अधर्म के काम से छुटकारा देवी। इके हमरे भजन संहिता 130 के 7 से 8 में देखिला। आगे के चलू जाब। परमेश्वर के महिमा होक। बुधवार के पाठ में कहले, परमेश्वर के महिमा होक। जब परमेश्वर हमारे के सब कोनो क्षमा कराते, तो हमारा कर्तव्य बनाते परमेश्वर के महिमा करे। इके हमारे भजन संहिता से 130 और 123 में विस्तार से देख सकिला। भजन संहिता 113 के 1 में वचन कहेला, यहोवा के स्तुति करा, हे यहोवा के दासमान, स्तुति करा, यहोवा के नाम के स्तुति करा। भजन संहिता 113 और 123 हमें प्रभु के स्तुति और उकर में भरोसा करे के का कारण बताएला। तो इकर में बहुत सा कारण हो सकेला। तो चलो, हमरे एक एक करके देखा। पहला, कहे कि वो स्वर्ग और पृथ्वी से हूँ ऊंचा में आहाय। भजन संहिता 113 के 4 में देखेला, कहे कि यद्यपि वो ऊंचा जगह में रहे ना, तो भी वो अपने के विनम्र कर के हमार स्तर में नीचे आए जाएला। भजन संहिता 113 के 5 और 6 में देखेला, कहे कि वो गरीब और जरूरतमंद मन के उत्थान करे ना। भजन संहिता 113 के 7 और 8 में देखेला, कहे कि वो अद्भुत आश्चर्यजनक काम मन करे ना। भजन संहिता 113 के 9 में देखेला। पांचवा, कहे कि जे खन हमार अपमान होएला, से खान वो हमरे के दया करे ना। भजन संहिता 123 में के हमरे संपूर्ण से पढ़ के देख सकीला। संक्षेप में हमरे ईश्वर के स्तुति उकर शक्ति, उकर आश्चर्यजनक काम, उकर प्रेम और कहे कि वो अपन महानता के बावजूद अपने के विनम्र करलाय, सेकर लगिन करीला। क्रूस में हमरे इस सब स्वर्गीय चीज के एक संगे देख सकीला। उकर महान प्रेम का ई प्रशंसा के योग्य ना लगे? का हमरे के ई शक्तिशाली और प्रेमपूर्ण उद्धारकर्ता में पूरा भरोसा नहीं करे के चाहिए? आज हमारे पास एक सवाल है, हमरे तो उस परमेश्वर पर कैसे विश्वास और भरोसा कराती? जरूर रेमन अपन अपन मन और दिल के सोचब और विचार करब। चलो, आगे के जब गुरुवार के पाठ, परमेश्वर के सोब आशीष मन के याद कर। तो परमेश्वर हमार जीवन लगिन का कोनो आशीष दी है, उके याद करे लगिन भजन कर हमरे के याद करवाए ना। एके हमरे भजन संहिता 103 में संपूर्ण तौर से देखेला। भजन संहिता 103 के 2 में वचन कहेला, हे मोर मान, यहोवा के धन्य का और उकर कोनो उपकार के नहीं भूलबे। सवाल उठेला, प्रभु हमें का लाभ देवे ना? हमारे दिल में जरूर सवाल उठेला। तो चलो, नीचे देखा, परमेश्वर का अद्भुत काम मन हमार जीवन लगी कही रहे। नंबर 1, मोर अधर्म के क्षमा करे ना। कितना महान प्रेम, परमेश्वर के अपराध के क्षमा करे ना। भजन संहिता 103 के 3, पहला बात। दूसरा, मोर सोब रोग मन के चंगा करे ना। भजन संहिता 103 के 3, दूसरा भाग। तीसरा में देखिला, मोर प्राण के गढ़ा से नष्ट होए से बचा ले। भजन संहिता 103 के 4, पहला भाग में देखिला। चौथा, मोर मूड़ में करुणा और दया के मुकुट बंधाए ना। भजन संहिता 103 के 4, दूसरा भाग में के पाविला। पांचवा, ओहे मोर लालसा के उत्तम चीज से तृप्त करे ना। भजन संहिता 103 के 5 के। पहला भाग में हमरे देखेला। छठवां, वो मोके तरोताजा करेना। भजन संहिता 103 के 5, दूसरा खंड में के देखेला, भाग में देखेला। सातवां, जे खन मैं हिंसा करना तो वो न्याय करेना। ये सबसे बड़ बात। जे बार भी हिंसा विरुद्ध कोनो भी कर पाए, परमेश्वर के सिंहासन के पासे हमरे के आवे पड़ी। के भजन संहिता 103 के 6 में देखेला। आठवां, वो अपन योजना से मोके पहले बताए देवे ना। परमेश्वर का कोनो कार्य जात है, हमरे उत्पत्ति 1 से अगर भजन प्रकाशित वाक्य देखा, परमेश्वर अपन आदमी के बिना कही के, बिना बताए के कोनो नहीं करेगा। कितना अद्भुत और महान परमेश्वर है कहे। ठीक है, भजन संहिता 103 के 7 में देखेला। नौवा, वो मोके प्रेम करेना और मोर में क्रोध नहीं करेला। बड़ा सुंदर वचन, भजन संहिता 103 के 8 और 9 में देखेला। तो परमेश्वर कितना धीरजमान है और स्थिर चित्त के लेके हमर। 10वां, वो मोर पाप के हिसाब से मोके बदला नहीं देवे। हाँ, भजन संहिता 110 के 11 में दिखेला। 11, वो मोर पाप के याद नहीं करे। कितना महान परमेश्वर, हमार पाप के भी भूल जाए ना। ठीक है, भजन संहिता 103 के 12 में देखेला। 12वां, वो जनेन की मोय जल्दी ही चल जबो और मोर ऊपरे उकर दया आहे। ठीक है, भजन संहिता 103:13 से 18 में देखिला। तो यहाँ देखा थी भजन संहिता के किताब का लेकर हमरे के परमेश्वर के प्रेम और दया के देखेला। ये उपकार मानक जवाब में हमरे प्रभु के आशीर्वाद देवे में स्वर्गदूत मानक संगे शामिल हुई होइला। भजन संहिता 103 के 19 से 22 में देखेला। स्तुति सेखन शुरू होएला जेखन केहो ईश्वर के महिमा और काम मन के चिन्हे ना और उकर अच्छाई, दया और ज्ञान के आराधना में प्रतिक्रिया देवाए ना। तो आगे के चालू जाब शुक्रवार के पाठ में, जे अतिरिक्त अध्ययन के उकर में नबिया एलेन जी व्हाइट यीशु के प्रतिबिंबित करते हुए दिसंबर 3 में का लिखे कहे ना, रौरे के निराश होए नखे, बुझल दिल मन के बलवंत करल जई, निराशा के आशा में बदल देवल जई। परमेश्वर के अपन अधिमान के गहरी परवाह आहे। उकर कान उमनक आवाज सुने के लगिन हमेशा खुला है। मोके परमेश्वर के योजना पूरा करे में कोनो डर नखे। वो अपन योजना के खुद ख्याल रख पाए। हमार काम है के कि हमरे अपन भाग और स्थान भरब, क्रूस के चरण में विनम्र रह के और उकर सब सामने वफादार पवित्र जीवन जी के। ऐसे करे समय हमें लज्जित होए नी होई, मगर हमार आत्मा पवित्र साहस के संगे परमेश्वर में भरोसा रखे के चाहिए। परमेश्वर में भरोसा करे मोर दिल स्थिर है। कितना सुंदर बात है। परमेश्वर में भरोसा करके मोर दिल में स्थिर है। हमरे हमार पासे एक संपूर्ण उद्धारकर्ता है। हमरे उकर परिपूर्णता के आनंद ले सकीला। मैं ईश्वर के प्रति और अधिक निष्ठावान होई के होए चाहत हूँ, उकर लगिन और अधिक समर्पित होए चाहो ना। कितना अद्भुत बात भजन कर यहाँ प्रतिज्ञा करत। तो कर में परमेश्वर आशीष दो। तो आज हमार लगिन भी बात है का रौरे अगर के रौरे के है इच्छा आहे भजन कर लिखे, तो परमेश्वर पासे चलू जाब और प्रार्थना करें। हे स्वर्गवास दीन दयालु प्रेमी पिता, रौरे के अशेष धन्यवाद देविला कि प्रभु, आज रौरे हमरे के बहुत ही अद्भुत बात मन के सिखाले कि रौरे हमार लगिन का योजना करीला, का करीला। हे पिता, हमरे का लायक तो ना लगी, मगर रौरे के राशि प्रेम और दया के हमरे यहाँ जान सकली, देख सकली, पढ़ सकली। सेकर लगिन प्रभु, रौरे के चरण में आविला। हमरे मन के शोभ के एक ही आत्मा से अगुवाई मदद करू कि आत्माएं के चलाई में दिन प्रतिदिन हमरे चल सकब और रौरे संगे संग संग चले वाला बन सकब और रौरे के प्यार के एक दूसरे से भी साझा कर सकब। प्रभु, रौरे के अगुवाई और दया और आशीष के बिना हमरे कोनो नहीं कर सके। प्रभु, सेहे लगिन रौरे के दुहाई देवाती, रौरे के शरण में विनम्रता से आवत। प्रभु, रौरे ही हमार आड़ और ढाल बनू और दिन प्रतिदिन रौरे के संगे चले लगे सहायता मदद करो और पवित्र आत्मा से हमरे के भय देवा द्वारा गोए में हमरे दिन प्रतिदिन रौरे के आराधना, सेवा, स्तुति करे योग्य ठहर सका। इस विनती के धन्यवाद के साथ रौरे के बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला। आमीन।